ज्वजलपा, जि नेपाल वायुसेवाया विमान चालक न्हापांम्ह अफिसर राजकुमार रौनियार। जिं नकतिनि खोप कया व आः कोभिडं सुरक्षित जुइ धयागु आशा यानाः न्हापांगु चरणया खोप कया। आः निगूगु चरणया खोपया प्रतीक्षाय् दु। थ्व दँ हाथ्यां जाःगु हे जुल। नेपाःया कठिन परिस्थिति झीसं पिनं अप्ठ्यारो जूपिं यात्रुत, नेपाली बासिन्दात गुम्ह देश विदेशय् च्वनाच्वंपिं खः, वय्कःपिन्त उद्धार याना हे खन। गुकिया कारणं गर्व महसुस जुयाच्वंगु दु। ग्याःचिकु ला दु हे खः, जि नं छम्ह सामान्य मनू खः। जिगु नं परिवार दु। ग्याःचिकु थ्व नं खः कि कोरोना भाइरस ल्वय् महामारी ल्वय् खः। उकिं उडान यायेबलय् सावधानी नाला हे याना। विमान चालक पासापिं यक्व वयाच्वंगु दु, छाय्धाःसा न्हापा वा लिपा सकसिनं लगे याये हे माः। जिपिं चाहिँ अग्रपंक्तिया कर्मचारी जूगुलिं नं आः लगे याना। कन्हय्या लागि थःगु हे परिवारयात व मेपिं सकसितं सुरक्षित खोप खः धइगु प्रमाण थजु। थुकिया लिच्वः त अज्याःगु छुं नं खनेदुगु मदुनि। उकिं थ्व मखुसां कन्हय् सकसिनं लगे हे यायेमाः। जिं सकसितं इनाप याये, खोप लगे याये, कोभिड-19 पाखें बचय् जुइ।